संगवारी हो, जय जोहार। आज के हमर जो ब्लॉग शुरू होथे, वो हमर खेत में, अउ का खेत? टमाटर खेत में। तो आज हम तोड़े हन टमाटर। कतना का रेट तोड़े हन, का रेट चलत हे अपन तरफ अभी, अउ पीछे बाड़ी हे, देख सकत हो। तो चलो, आज हम डिस्कस करथन कि अभी का भाव हे, तो अभी कतना कीमत चलत हे, अउ अभी आज के जो टमाटर हे, एक कतना रेट में सौदा हो हे पर कैरेट के हिसाब से, ओला हम डिस्कस करबो। तो चलो, वीडियो ला देखते रहू। ये हरे हमर टमाटर खेत, जो परितिन बरोबर दिखत हे, देख सकत हो, पूरा लगभग डैमेज हो गए हे, लेकिन अभी भी फल वगैरह बहुत ज़्यादा हे एमे अंदर में। तो का हे कि ना, ये जो टमाटर हे, ये अभी के नो हे, ये जुलाई महीना के हे। तो जुलाई महीना से लेके अभी जनवरी फरवरी ला लगभग लेके देखू तो देख सकत हो, के महीना हो गए, तो बहुत दिन हो गए। तो पानी चला चला के अभी जियावत हन, और शुरू में तो हमला कमाई वगैरह नहीं हो रहिस हे एमे, रेट वगैरह हमला नहीं मिले रहिस हे, लेकिन अभी रेट अच्छा से मिलिस हे, कवर हो गए, ठीक है। और काफ़ी झन मन रेट नहीं आत करके उखाड़ के फेंक भी दे हैं, लेकिन ठीक है, लेकिन कमाई तो अभी होइस हे अच्छा खासा यही महीना में। तो ये पास लगान अभी देख सकत हो, और ये मेर सेमी है, जो 12 महीना ये तरह से मेड़ वेड़ में कहीं न कहीं डालथन, तो खाए बर निकलते रहिथे। तो हमन बताथन कि 12 महीना चाहे भांटा हो, चाहे सेमी हो, चाहे गोभी हो, चाहे मिर्ची हो, चाहे धनिया हो, ठीक है, हमन कुछु ला ले नहीं, सब पूरा ही मेड़ वेड़ के सब अगल बगल में कहीं न कहीं सब लगे रहिथे, तो पूरा पर्याप्त रहिथे। 2-2 महीना गैप गैप में लगा देथन, ताकि वो एक ठो पूरा उझरथे तो एक ठो तैयार होथे खाए बर, ऐसे टाइप से गैप गैप में, ठीक है। तो ये अपन टमाटर है, जो अभी तोड़ाई होइस हे, और कुछ कुछ तोड़िया भी आए रहिस हे। तो ज़्यादा झन से आठ झन, सात आठ झन मिलके तोड़े हे, और लगभग ये 80 कैरेट के आसपास है पूरा टमाटर। और मात्र अभी ये बस जो सामने बाड़ी है, यही बस के टमाटर है, ठीक है, ये सामने वाला बस के। जस्ट ये बाड़ी के अगर ऊपर अउ जाहू तो अउ टमाटर है, ठीक है, वो दिखत हे, वो आमा पेड़ है, ठीक है, ओकर पीछे भाग में वहाँ देख घर दिखत, आखिरी में देख सकत हो, वो तरफ अउ हवे 1 एकड़ के, वो पूरा बचे हे, तो ओमे भी लगभग अतने का निकलही। लेकिन आज बस यही सामने वाला बाड़ी भर तोड़िस हे, अउ अतके बस ले दे तोड़ पाए हे, अउ इसे भी ओदे कोना में अउ बचे हे, 10 कैरेट अउ निकलही, मतलब 90 कैरेट के आसपास निकलतिस हे छोटे से बाड़ी में, अतना पके रहिस हे। काबर हमर गाँव 4 दिन के तिहार रहिस ना, तो टमाटर थोड़े से लेट हो गए तोड़े में, तो ज़्यादा पके हे। वो पास फिर निकलही 40-50 कैरेट। अब एक ठन ना जस्ट एखर बाद पीछे में हवे, ओखर जस्ट बगल में अउ टमाटर है 1-1.5 एकड़ के, ओमे भी निकलही कम से कम 30-40 कैरेट। यानी कि आज लगभग तोड़ते हैं पूरा, तो लगभग कुछ कम या लगभग 200 कैरेट के आसपास तोड़ाई हो जातिस, लेकिन वही है, लिमिट आदमी रहिस हे तो अतका तोड़ाई हो है। तो देख सकत हो, अभी ये अलग वैरायटी के टमाटर है, कुछ मिक्स है एमे, साहो भी एमे है, परी भी है। तो ये परी और देख सकत हो, ऐसे साइज वगैरह आप देख सकत हो, ये साइज में है और टमाटर काफ़ी बढ़िया है। एला हमन कुछ सजाए नहीं है ना, सजा के रखे हन कुचिया बराबर, ऐसे नहीं, जो है लाके में बस डाले हन, ऐसे है। तो आज जो कल बतात हन कि कल के जो भाव रहिस हे ना, कल अपन तो तोड़े नहीं रहेन, जोन जोन कल तोड़े रहिस ना, ओमन ह 240 से 250 रुपया भाव में बेचे रहिस हे घर बैठे, मतलब कोचिया मन घर में आके या खेत में आके लेगिस हे ते वाला। और आज के थोड़े से भाव बढ़े हे, आज 270, 280 रुपया के यही आसपास चले हे रेट ह। तो थोड़े से बढ़े हे, लेकिन 300 से अभी भी कम है। तो ये जो टमाटर के जो सौदा होए हे, ये 270 रुपया प्रति कैरेट के हिसाब से। और कुछ कुछ मन बाहर से देखत हो वीडियो ला कि मन में आथे कि कहाँ से हो, कौन गांव के हो आप, कौन से राज्य से हो, कौन से जिला से हो। तो मैं हूँ अजय और छत्तीसगढ़ राज्य और जिला है खैरागढ़ छुगदान गंडई, जेला हम शॉर्टकट में प्यार से किथन केसीजी, वहाँ से है। तो वहाँ के प्राइस है, ठीक है, 270 रुपये आज के प्राइस। कल 250 रहिस लगभग, आज थोड़ा बढ़िस हे और हो सके तो कल जुआर बर 300 भी पार हो सकत है, ठीक है, ये चीज़ है। तो ये रहा अपडेट और हमर ब्लॉग में बने रहे बर, देखे बर, सुने बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही देखत रहू, वीडियो लाइक करत रहू।